सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। कुरुक्षेत्र युद्ध परे श्रीकृष्ण द्वारका को प्रत्यावर्तन करिसंते। परीक्षितଙ୍କ प्रश्नानुसार श्री सुखदेव कहिसंते जे श्रीकृष्ण स्थिर करिसंते जदुकूल कलह उत्पादन पूर्वक जदुकूल विनाश करी निज धाम को गमन करिवे। जेपरी वायु संजोगरे वंश वनरु अग्नि उत्पन्न हुई सेही वन को भस्म करे, सेपरी जदु वंशरे ब्रह्म सापरे कलह उत्पन्न हुई सेही वंश को विनाश करिब। ब्रह्म साप हेब निमित्त मात्र। परीक्षित उवाच अखंड निज वंश कोपे किंपा हरिले विप्र सापे। जे जदु वंश मही तले क्षय नुहंती रिपु बळे। जहार स्नेह अनुबंधे ईश्वर खेल आनंदे। जादवे विप्र गुरु पादे सेवंती वेद विधि बादे। से ब्रह्म साप नर हरि हेले पारइया न करी। सर्व संपद निज पुरी मायार बळे भेद करी। किंपा गोविंद संहारिले निज भुवने विजे कले। जादव एक आत्मा होई किंपा कंदन कले सेहि। हिसाब किय बा कारण ए सर्व मोहर प्रसन्न। भो मुनि कह तो समने ए मंत्र राजार वचने। सुक उवाच बोलंती व्यास मुनि सुत। सुनहो कृष्ण चरित जनमोहन मायाधर। प्रकाशी नर कळे बर नाना विचित्र कर्म करी। बंदळे निज वंश मारी काहार साध्य एबे भार। सुण सुमने नृप बर कଳି कलुष निवारण संसारे स्थापी जस गुण। एबे गोविंद कले जेते कहिबा सुण एक चित्ते। जादव वंश नाश अर्थे गोविंद विचारिले चित्ते। विप्रे जे थिले निज देशे कृष्णर दर्शन आसे। विश्वामित्रंकु आग करी असित कन्नो ब्रह्मचारी। वशिष्ठ नारद विशेषी भृगु अंगिरा अत्रि ऋषि। दुर्वासा कश्यपंकु घेनी श्री वामदेव महामुनि। श्रमे चालंती वन पथे मिलिले पिंडारक तीर्थे। एणे जे कृष्णर कुमारे आनंदे समुद्रर तीरे। सकळे एक स्थाने मिली रंगे करंती नाना केली। सांबकु नारी बेश करी अनेक अलंकार भरी। प्रसव गर्भ प्राय करी उदरे लौह पात्र भरी। चालई चरण मंथरे श्रमे घृमित कळे बरे। मुनि की देखी लज्जा पाई अंतरे अधो मुख हुई। रहिला लता अभ्यंतरे हेमंते कृष्णर कुमरे। मुनि पासे जाई धीरे कर अंजलि देई सिरे। कोमल मधुर वचने बोलंती सुन विप्रजने। जादव कुल बधू एहि अनेक दिनु गर्भ बही। प्रसव नोहे कि कारणे पुछिलु तुम्हार चरणे। चढ़ी न पारे सम भागे लाजे न कहे तुम आगे। तुम्हें सर्वज्ञ मुनि वर
କି ଅଛି ଗର୍ଭରେ ଏହାର ପୁତ୍ର ଦୁହିତା କିବା ଜାତ ମାୟା ନ କରି କହ ସତ ଶୁଣି ସେ କପଟ ବଚନ ଗୋପେ ବୋଲନ୍ତି ମୁନି ଜନ ଏ ନାରୀ ଗର୍ଭ ବାସ ବାଣୀ ଆମ୍ଭେ ଜାଣିଲୁ ପରିମାଣୀ ଏହାର ଗର୍ଭ ହେବ କାଳ ନିଷ୍ଠୁର ଲୌହର ମୂଷଳ ଆଜ ଏ ଗର୍ଭ ପ୍ରସବିବ ତୁମ୍ଭର ବଂଶ ବିନାଶିବ କୁଳ ସମୂଳେ କରି ନାଶ ଭୂମିରେ ଯେତେ ଯଦୁ ବଂଶ ହେମନ୍ତ କହି ଗଲେ ମୁନି କୃଷ୍ଣ କୁମାରୀ ତାହା ଶୁଣି ବଜ୍ର ପଡ଼ିଲା ଯେହ୍ନେ ମୁଣ୍ଡେ ଶାମ୍ବକୁ ଘେନି ରାଜଦାଣ୍ଡେ ତକ୍ଷଣେ ଲୌହ ପାତ୍ର ଫେଇ ପେଟ ଖୋଜନ୍ତି ହସ୍ତ ଦେଇ କର୍କଶ ପିଙ୍ଗଳ ପିଛିଳ ଦେଖିଲେ ଲୌହର ମୂଷଳ ଗର୍ଭୁ ପଡ଼ିଲା ବଜ୍ର ପ୍ରାୟ ଦେଖି କମ୍ପିଲେ କୃଷ୍ଣ ପୋଏ ଲୌହ ମୂଷଳ ତେଜ ଭରେ ଚକ୍ଷୁ ବୁଝିଲେ ବେନି କରେ ବୋଲନ୍ତି କଲୁ ମନ୍ଦ କର୍ମ କିବା ବୋଲିବେ କୃଷ୍ଣ ରାମ ଏ ମନ୍ତେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣର ସୁତେ ଲୌହ ମୂଷଳ ଘେନି ହସ୍ତେ ଉଗ୍ରସେନର ସଭା ତଳେ ମିଳିଲେ ହୃଦୟ ବ୍ୟାକୁଳେ ଲୌହ ମୂଷଳ ତଳେ ଥୋଇ ବୋଲନ୍ତି ସଭା ମୁଖ ଚାହିଁ ଆମ୍ଭେ ଯେ କ୍ରୀଡ଼ା କୌତୁକେ ଖେଳନ୍ତି ତୀର୍ଥ ପିଣ୍ଡାରକେ ଶାମ୍ବକୁ ନାରୀ ବେଶ କରି ଉଦରେ ଲୌହ ପାତ୍ର ଭରି ମୁନିଙ୍କି ପଚାରିଲୁ ଭାବେ ଏ ଗର୍ଭ ପ୍ରସବ ପ୍ରସ୍ତାବେ ଶୁଣି କୋପିଲେ ମୁନି ଜନେ ବନ ଗହନ ପଥ ଶ୍ରମେ ବୋଇଲେ ଗର୍ଭେ ଅଛି କାଳ ନିଷ୍ଠୁର ଲୌହର ମୂଷଳ ଭୂମିରେ ଯଦୁ ବଂଶ ଯେତେ ଏ ଲୌହେ ମରିବେ ସମସ୍ତେ ନିର୍ମୂଳ କରି ଯଦୁ କୂଳ ଏ ଜାତ ଲୌହର ମୂଷଳ ଦକ୍ଷରେ ଗର୍ଭ ଫେଇ ଦେଖି ଭয়ে ବୁଝିଲୁ ବେନି ଆଖି ହେମନ୍ତେ କହି ସଭା ମଧ୍ୟେ କୁମରେ ବସିଲେ ବିଷାଦେ